नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी बोली के नंबर 1 चैनल म आप जम्मो लोगन के जोहार हे। आप मन सक्ती जिला ले समाचार सुनत ह। आप मन हमर समाचार कोन जगह ले सुनत ह, कमेंट कर जरूर बताहा। त सबले पहिली आज के प्रमुख समाचार। बाढ़त सड़क दुर्घटना ला ध्यान म रखत हुए बीच सड़क म लापरवाही पूर्वक खड़े करे गाड़ी ला जब्त कर गाड़ी चलवइया मन ला करिन गिरफ्तार। जी हां, जांजगीर पुलिस के कार्रवाई। नवा साल के बेरा म देर रात तक तेज आवाज म डीजे बजोइया दू लोगन के विरुद्ध जांजगीर पुलिस के कार्रवाई। जी हां, श्रीमान पुलिस अधीक्षक जांजगीर चांपा श्री विवेक शुक्ला के निर्देशन म जिला म शांति व्यवस्था बनाए रखे सेती सबो थाना प्रभारी मन ला दिए रहिन हे निर्देशित। 47 रुपया सस्ता होइस रसोई गैस सिलेंडर। नवा साल म आम जनता ला भारी राहत। दरअसल तेल अउ गैस विनियामक प्राधिकरण गैस के दाम म कटौती करत घरेलू गैस सिलेंडर के दाम जनवरी ले देश भर म लागू। तालाब म मिलिस 40 साल आदमी के लाश, दारू के बोतल अउ मोटरसाइकिल तक बरामद होए हे। मामला सरगुजा जिला के लखनपुर थाना के अंग्रेजी दारू भट्टी के देव तालाब म 2 जनवरी के बिहनिया बेरा 7 बजे एक 40 बरस के आदमी के शव मोटरसाइकिल के संग तैरत मिलिस। जांजगीर चांपा ले बड़का समाचार, जिहां लव अफेयर म युवती करिस आत्महत्या। इंस्टाग्राम म लाइव आके दिखाइस खौफनाक मंजर। जिला के नवागढ़ थाना के मिसदा गांव म एक युवती लव अफेयर के चलत आत्महत्या कर लिस, जेकर अब सोशल मीडिया म जम के होवत हे वायरल। मुर्गा चावल के विवाद म धक्का दे के चौकीदार के हत्या। दारू पिए के बाद होए रहिन हे लड़ाई झगड़ा। जिहां बिलासपुर म राजमिस्त्री चौकीदार निर्माणाधीन कॉम्प्लेक्स के छत ले धक्का दे के गिराए रहिस। जिहां मुर्गा चावल लाए के विवाद शुरू होए रहिस। सक्ती जिला म तहसीलदार के दबंगई आघू आए हे। जिहां हाई कोर्ट म मामला लंबित, सड़क निर्माण कराए पहुंचिन अधिकारी मन, जिहां किसान मन मुआवजा तक मांगिन। किसान मन ला मुआवजा नइ मिले ले अब भारी आक्रोश अउ नाराज नजर आवत हे। एमजीएम आंख अस्पताल रायपुर के तत्वाधान म 3 जनवरी ले ग्राम पंचायत खम्हरिया अउ छीता पंडरिया म निशुल्क मोतियाबिंद जांच शिविर के होही भव्य आयोजन। आकस्मिक मृत्यु हो जाए के कारण 4 लाख रुपया के सहायता राशि। जी हां, डिप्टी कलेक्टर श्री विश्वास कुमार ले प्राप्त जानकारी के अनुसार सक्ती जिला के मालखरौदा के ग्राम कलमी रहुइया मृतक स्वर्गीय श्री दोसन कुमार साहू के आग ले जले के कारण मृत्यु होए ले निकटतम वारिस मृतक के पत्नी भरत कुमारी अउ दूसर मामला सक्ती जिला के ही हसौद के ग्राम अमोदा रहुइया स्वर्गीय कुमारी ग्रीष्मा मनहर के कुआं के पानी म डूबे ले मृत्यु होए ले निकटतम वारिस मृतक के पिता धनाराम मनहर ला 4-4 लाख रुपया के भुगतान करे गए हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पहल म निरंतर धान खरीदी के सिलसिला आज तक जारी हे। जी हां, अब तक 90.7 लाख मीट्रिक टन धान के खरीदी हो चुके हे। आप मन ला बता दें कि राज्य म 14 नवंबर ले धान खरीदी के शुरुआत होए हे, जेकर अब तक धान खरीदी के ए आंकड़ा। इंस्टाग्राम म लाइव युवती प्रेम संबंध ले टूट के करिन हे अपन जान के बाजी। मामला छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला के नवागढ़ के मिसदा गांव म एक युवती 29 तारीख के एक प्रेम संबंध के कारण आत्महत्या कर लिस। जी हां, इंस्टाग्राम म लाइव आके फांसी लगा अपन जीवन समाप्त कर लिन। डिजिटल पंचायत बेलादुला म 3 दिवसीय संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास जयंती समारोह के होही आयोजन। जी हां, 6 जनवरी ले 8 जनवरी तक मां चंडी तालाब के पास मीना बाजार के होही आयोजन। सतनामी समाज के लोगन मन के द्वारा करे गए हे, जेमा आप मन झारा झारा नेवता। नवा साल के बेरा म आस्था के दरबार म भक्त मन के उमड़िस भीड़। धर्मराज बाबा ले लीन हे आशीर्वाद। पंडरिया के जंगल म बैगिन माता के दरबार म सैकड़ों भक्त मन टेकिन माथा। त बने रहव हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली के समाचार सुने सेती चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करव। जय जोहार, नमस्कार।